आं, उं'दे जाने दे बाद पता लगदा, उं'दे नाल चलदे, उं'दा फिर पता लगदा। जिन्ने चिर रौंह्दे संसार च, उं'दा पता नहीं। गुरु नानक देव गी ओह्दे पिता ने 20 रपेऽ दित्ते। जा, कोई खरा सौदा खरीदियै ने, जेह्दे च लाभ ज्यादा। उसी रंग परमात्मा दा चढ़े दा हा, ओह्दे मनै बिच सेवा भाव ही। उन्नै 20 रपेऽ दा सौदा लेआ ते लंगर लाइयै संतें रुट्टी खलाइयै लोकें दा लंगर करेआ। सस्ते जमाने दी गल्ल ही, उसलै 20 रपेऽ बी बड़े हे। बड़ा लंगर होया, आई गेआ। घर आया ते पिता ने पुच्छेआ, "की सौदा आंदा?" आखदा, "बड़े लाभ आह्ला।" तुसें आखेआ, "जेह्दे च लाभ ज्यादा होऐ।" एह्दे कोला बद्ध मिगी लाभ नेईं कुतै लब्भा। में परमात्मा दे निमित्त संतें दी भुक्खें दी रुट्टी खलाई। ते पिता ने उसी चंड मारी। पिता नहा जानदा, ओह्दी भैन ही जेह्ड़ी, ओह् नानकी जानदी ही, मेरा वीर किन्नी शक्ति दा मालक ऐ, एह् केह्ड़ी जोत ऐ। जि'यां चंड मारी, भैन रोई, पिता गी समझाया, "पिता, मेरा वीर ऐ जेह्ड़ा, रब दा रूप ऐ, तूं नेईं इसी जानेआ।" भैन ब्होई दी ही, उसी कन्नै लेई गेई। उत्थै जाइयै उन्नै हट्टी पाई दित्ती। उन्नै जिन्नै दुआनी देनी, उसी बी बस पूरी धड़ी भरियै सौदा देई ओड़ना, "तेरा ही तेरा, तेरे कोला अग्गें गेआ ही नेईं, तेरा ही तेरा।" तेरा नहा आखदा, तेरा आखदा, तेरा ही। पर भैन ने बुरा नहीं मनाया। अज्ज भी गुरु नानक देव दे लंगर लग्गे दे, 20 रपेऽ दा लंगर ऐ लग्गे दा उं'दे दा। अज्ज भी ओह्दे गुरुद्वारे बिच जित्थै जाओ, रातीं भी लंगर लग्गे दा। ओह् 20 रपेऽ दा लंगर लग्गे। किश संसार च औंदे, किश करियै जंदे, उं'दे नाल चलदे। केई पीढ़ियां उं'दे नाल चलदियां। सारे जम्मू कश्मीर विच 71 साल उम्र होई ऐ, मिगी 50 साल होई ऐ इस लैन विच पेदे ने, बड़े बड़े संतें कन्नै मेल होया। और चंगा गै संत मी द्वारका शास्त्री, जेह्ड़ा मेरे मनै गी लग्गे। अज्ज दिन गुरु नानक देव ने 20 रपेऽ दा लंगर लाया, उ'नें घ्रिस्ती दान करी ओड़ी। अपनी घ्रिस्ती दान करी ओड़ी। ते नंग मंगा। सप्ताह दी कथा होनी ते पता नहीं कुद्धर चली जाए, कोई दान दक्षिणा दा ख्याल ही नहीं। चाह गई चैनता मिटी मनों बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वो शहंशाह, वो बादशाह बादशाह होता है, जिसी किसे दी लोड़ नहीं। अज्ज भी किश संत होने न, अस नहीं है ते केह् होया, धरती तां गै खड़ोती दी ऐ, कोई है। और धर्म प्रेमी बंधु, त्याग विच, ज्ञान विच, भक्ति विच, वैराग विच, चार चीजां होन ते परमात्मा कन्नै मेल होंदी। छड़ा ज्ञान गै होऐ ते भक्ति नहीं होऐ ते रब तां नहीं मिलदा बंदा। ते जे ज्ञान होऐ ते भक्ति नहीं होऐ तां नहीं मिलदा। विराग, ज्ञान, त्याग। त्याग भी करना चाहिदा। इक किस्म दा त्याग नहीं, त्याग बड़ियें किस्म। इक त्याग होंदा जेह्ड़ा किश कोई देआ नहीं लैना ते मंगना नहीं। इक त्याग होंदा कुसै कोला लैना ही नहीं। इक त्याग होंदा है कोई छोड़ी जा, आपे कोई मतलब नहीं। द्वारका शास्त्री कुसै आखेआ, "महाराज, संगत आओ नहीं, गौ नहीं दुद्ध पीने, गौ छोड़ी ने, तेरी मर्जी, तेरी चॉइस है, जेह्दे तू खुश रौह्ना है।" ते जे कोई छड्डी आया ते गौ भावें 20 किलो दुद्ध दिंदी ऐ, होर कोई गरीब जनी ऐ शास्त्री, बच्चे निक्के निक्के दुद्ध पीने आह्ले, चल इ'यां खोलियै, ना औने दी खुशी ही ते ना जाने दा गम। नहीं दिक्खी 20 किलो दुद्ध दिंदी, जे इद्धर आए ते उद्धर गई, जे रेही, ते संगत। इसी आखदे, चाह गई चिंता मिटी, बनो बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वही शहंशाह। तां धर्म प्रेमी बंधु, एह् जीवन बार बार नेईं मिलना। परमात्मा ने इंसान दा झोला दित्ते दा ना, सारे पिछले जन्में दे, किन्ने जन्में दे पुन्न कर्म ने। सारा ना इंतकाल इ'यै कीते दा उ'न्नै, कोई रजिस्ट्री करी ओड़ी पक्की, भई अगले जन्म च बी तुसें इ'यै देना ऐ। एह् दिला दा ख्याल करियो। इंतकाल नेईं कीते दा, रजिस्ट्री कीती दी, तुसें देना ऐ। जे ओह् देई सकदा ऐ, ते ओह् लेई बी सकदा, खोई बी सकदा। अज्ज चंगे कर्म करगे ओ, परमात्मा दा सिमरन भक्ति करगे ओ, अगले जन्म विच फिर इंसान दा झोला मिली जाग, एह्दे कोला बी बधिया मिली जाग। जिसलै परमात्मा सरूपी घनिहार भांडे बनांदा ना, ते ओह्दी पिछली पोथी खोह्ली लैंदा ऐ कि इ'न्न कनेह् कर्म कीते दे न ते इसी घड़ना कि'यां, बनाना कि'यां। घनिहार बी भांडे बनांदा ना, परमात्मा बी भांडे बनांदा कि उसी बी घनिहार दा। की जे जिन्नियां शकलां सूरतां बनांदा ऐ परमात्मा, बक्खरी बक्खरी बनांदा। किन्नी मिट्टी लानी ऐ, किन्ना रंग पाना ऐ, किन्ना शैल चित्तरना ऐ, एह् ओह्दा गै कम्म। एह्दे कर्म च विद्या कन्नै लिखनी ऐ, जे कन्या ऐ ते एह्दे माता पिता कौन होने, कुं'दे घर जन्म लैना, ओह्दी कन्या होनी ऐ, परमात्मा गी पता। सानू उसलै गै पता लग्गना ऐ जिसलै कुसै दे घर जन्म लेई लेआ कि एह् मेरे मां बाप। भामें गरीब होऐ ते भामें अमीर होऐ, भामें लफाफे चुनने आह्ला होऐ ते भामें कोई सेठ होऐ, जन्म ते मौत परमात्मा दा हत्थ ऐ, अपने बस च। ते परमात्मा दिंदा ओह्दे कर्म लिखियै। जे पिछले जन्म दी भक्ति कीती दी ऐ, कर्म चंगे कीते दे न, ते उ'न्नै अच्छे वंश विच जन्म लेई होना, माता पिता अच्छे होने। कर्में विच परमात्मा ने विद्या लिखनी ऐ। इस कुड़ी ने पढ़ना किन्ने? जिसलै उ'न्नै कोई डिग्रियां कीतियां, माता पिता बी उच्चे वंश दे होए, खानदान होए, सेठ होए, जिसलै जवान होई, परमात्मा ने ओह्दे नैन नक्श बी चंगे बनाए। ते जिसलै ब्होई ते फिर कोई माड़े मुट्टे बंदे कन्नै ब्होनी ऐ, कुतै करना जरना कन्नै ब्होनी। त्रै चार गड्डियां साह्ब अग्गें करने, त्रै चार गड्डियां ओह्दा अग्गें पिच्छें करने। ते जे कर्म माड़े होन, माड़ा घर जन्म होंदा, पति ऐ जेह्ड़ा मां काली शराबी करदा। गरीबी होंदी, कर्म च लिखी दी। सारी दिन राम राम करदी रौंह्दी, खरै केह्ड़ी गल्ला परमात्मा दा भुल्ली गेदी ऐ। शामी बेल्लै पिया आई जंदा, ओह्दे कन्नै संजोग बने दा ऐ, खरै केह्ड़ी अंग्रेजी बोलदा। बच्चे बी भुक्खे सेई जंदे न, सारी उमरी दा नरक। घरा दे विच इक बी जी कदें कबत्ता होऐ ना, ते सारा घर गै नरक बनी जंदा, भामें इक्कै जी खराब। पुत्तर होऐ, पति होऐ, धी होऐ, घरै आह्ली होऐ, इक्कै जी खराब होऐ, घर नरक बनी जंदा। और धर्म प्रेमी बंधुओ, एह् कर्म साढ़े कन्नै गै। अज्जै दी भक्ति कीती दी साढ़े कन्नै जानी। जेल्लै साढ़े प्राण निकलने ना, उस बेल्लै साढ़ा ध्यान परमात्मा च जाना ऐ। उंदा जिन्नै परमात्मा दी सिमरन कीते दा, भक्ति कीती दी, सत्संग सुने दे, कुसै संत दी शरण च गेदे, मरदे होए ध्यान परमात्मा च जाना, अच्छे वंश च जन्म होई जाना। परमात्मा नेईं लब्भग ते भामें दो चार जन्म लग्गी जाङन, उ'आं अगला जीवन जेह्ड़ा परलोक ऐ, ओह् सुधरी जाना। मुड़ियै परमात्मा दी भक्ति मिली जानी, मुड़ी उस शक्ति मिली। सारें गी परमात्मा दा नाम की नहीं मिलदा? सारें दा मन परमात्मा च की नहीं लगदा? पिछले जन्म दी भक्ति नहीं। सत्संग उ'ऐ जीव सुनी सकदा ऐ जेह्ड़ा पिच्छें सुने दे न, जेह्ड़ा सुनियै आए दा ऐ। जेह्ड़ा अज्ज सुना करदा, उ'न्नै अग्गें बी सुनने न। जि'नेंगी अज्ज नसीब नहीं, उ'नें अग्गें कुत्थूं लब्भना? पैह्लें दिहाड़ी लानी पौंदी ऐ, मजूरी मगरा थ्होंदी। कोई पढ़ी लिखियै पिच्छू दा गै आए दा होंदा बंदा, इत्थै आइयै नहीं पढ़दा। हरि।